मन ला विस्तार ले देखबो। छत्तीसगढ़ के पवित्र नदी मन के तीर पुण्य स्नान के सिलसिला शुरू हो गए हे। समृद्ध सांस्कृतिक विरासत के प्रतीक माघी पुन्नी मेला भी करीब आधा दर्जन शहर म शुरू हो गए हे। प्रसिद्ध तीर्थ राजिम, टेम्पल सिटी शिवरीनारायण, महामाया के नगरी रतनपुर अउ बेलपान के अलावा धमतरी जिला के देवपुर, कणेश्वर, रुद्रेश्वर अउ कुलेश्वर महादेव घाट म माघी पूर्णिमा के मेला शुरू होइस। राजिम म महानदी, सोंढूर अउ पैरी नदिया के त्रिवेणी संगम म माघी पूर्णिमा से महाशिवरात्रि तक मेला के आयोजन करे जाही। उहें, बिहनिया ले ही मंदिर मन म भक्त मन के भीड़ उमड़ पड़िस। मेला बर राजिम के त्रिवेणी संगम के सुखाय धरती म मेला क्षेत्र बसाए गए हे। मेला बर मुख्य मंच के तीर महानदी आरती कुंड अउ शाही स्नान कुंड बनाए गए हे। मेला म अवइया लोगन के सुरक्षा बर लगभग 1500 पुलिसकर्मी के ड्यूटी लगाए गए हे।